जिस चीज का डर था, वो ए बात बणी भाई। रात नै या पूरी रात जागी है अर फेर तड़के उठ के पूरे दिन सोई है। फेर या उठ के खेलण लागी थी अर मन्नै जीभ काढ काढ के दिखावै थी अक देख्या, मन्नै कर लिया ना अपणा पूरा टारगेट। तो राम राम जी सारे नै, स्वागत है थारा मेरे मिनी व्लॉग में। याड़ै मैं कुछ वीडियो शूट करूँ थी तड़के तड़के अर फेर मैंने बणाई थी ये वीडियो। फेर मैंने रसोई में आके देख्या तो मेरी मम्मी बणाण लाग री थी रोटी। याड़ै वामिका ओट ली थी अर इसनै कदे जाड्डा नी लागता, या आधी कच्छी में लोट री थी अर पूरी लात्तां नै मार मार के कांबळ नै और बगाण लाग री थी अपणे ऊपर तै। याड़ै या पूरी मस्ती मार री थी अर या जो सॉक्स पहर री है वे भी इसनै काढ काढ के बगा दी थी। उसके बाद देख लो, या बस इब्बे 3 महीने की हुई है अर इसनै पूरा स्वाद आवै है टीवी देखण में। टीवी में देख्या करै बस या मिट्ठू मिट्ठू। याड़ै मेरी मम्मी नै बंदर मामा लगा दिया। बंदर मामा मतलब मिट्ठू के अलावा इसनै के और पसंद ए नी आता। बंदर मामा लगाए पाछै देखो क्यूकर चंघर री है या, या बस मिट्ठू तोता ही देख्या करै। उसके बाद होगी थी मैं नहा धो के रेडी। नहा धो के फेर मन्नै लागै था जाड्डा, तो हमनै चला लिया था रूम हीटर। याड़ै मेरी मम्मी फोन में मेरी मामी तै बात कर री थी, वामिका गई थी सो। फेर मैं चली गई थी लड्डू गोलू नै स्कूल में लेण। मम्मी नै मेरे तै ऑर्डर दिया कि जा नीचे जाती जाती वामिका नै भी ये दादी धोरै छोड़ जाइए, तो वामिका मन्नै छोड़ दी थी दादी धोरै। याड़ै मैं वामिका तै बाय करूँ थी। अर नव्यांश तै मन्नै एक बार बाहर जाण की पूछी थी, यो मेरी गेला गेला राजी हो गया था चालण ती। फेर मन्नै सोची कोई ना, बाळक है, तू तो घर नै रह, मैं ही ले आऊँगी। फेर मन्नै ये दोनों स्कूल में तै ले ली थी अर ये मन्नै अपणे स्कूल की बात बतलाती चाल री थी। अर उसनै देखो भाई, इसका पाछे नै मुँह लागेगा, या सारी हाण उल्टी चाले जा, अर उल्टे काम करे जागी। घर नै आके देख्या तो यो जीने में खड़ा था, मेरी बाट देखै था, अर याड़ै यो मन्नै चढ़ावै था। फेर यो मेरी गेला गेला ऊपर चढ़ के आ गया था। याड़ै ये तीनों हो गए थे इकट्ठे, अर तीनों तारेंगे ऊपर जाके पूरा उधमस। याड़ै यो मेरी गेला गेला कदे आळवाद करता करता जीने में चढ़ण लाग रहा था। फेर मन्नै भीतर जाके देख्या तो ये तीनों हो गए थे इकट्ठे, अर इनका हो गया था इब टीवी पे कब्जा। स्कूल में तै आते ये सब तै पहला टीवी देख्या करें। फेर हम तैयार होकर चले गए थे शॉपिंग करण। वामिका के कुछ लत्ते रह रहे थे जो हमनै लेके आणे थे। मॉल में पहुंचते लाइट गई थी बाज। याड़ै मैं अर वामिका कुछ अपणे मतलब की चीज देखण लाग रहे थे अर मेरी मम्मी देखण लाग रही थी वामिका के लत्ते। मतलब लाइट चली गई थी, तो हम हांडण लाग रहे थे इसमें। मॉल में जावै अर हम कदे टॉय सेक्शन में ना जावै, इसा तो कदे हो ही ना सकता। हम चले गए थे फेर टॉय देखण के, के नया आ रहा है। देखो क्यूट है ना यो छोटा सा टेडी बियर। याड़ै ये टॉयज नै ठा रहे थे अर हमनै थोड़े बहुत वामिका ती भी टॉय लिए थे। घर नै आते आते वामिका सो गई थी, इसनै नींद आ गई थी। मैडम जी थक गई थी या शॉपिंग कर करके। फेर आया था मेरी मम्मी का ऑर्डर, अक जाके चाह बणा ले। फेर मन्नै बणा दी थी कती कड़क बढ़िया अदरक गेर के एक नंबर की चाह। याड़ै मन्नै चाह चू बणा के अर हमनै पी ली थी चाह। उसके बाद मैं चली गई थी नीचे। याड़ै नव्यांश नै लड्डू गोलू की गुड़िया तोड़ दी थी अर उसके लत्ते लाते भी पाड़ दिए थे। इब उननै बेरा कोन्या, ना तो वे ही नै बणाऊंगी बढ़िया। फेर मैं करण लागी थी लड्डू गोलू का स्कूल का काम। अर आज का व्लॉग याड़ै समाप्त करते हैं। व्लॉग अच्छा लाग्या हो तो चैनल नै सब्सक्राइब करियो, वीडियो नै लाइक करियो अर कमेंट भी करियो।